जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो अभी जेन हवय घर के काम बुता हो गए हे अउ बैठे हवं मैं ह ये दे अपन कमरा में। गर्मी तो बहुत ज़्यादा है बाहर में, तो वही में बैठे हवं। अउ ई मन जेन हे कुछ काम बुता जेन हे करत हे, तो का बुता करत हे देखो, इधर मन के रोज के काम है ना। सात प्लेट बनात हन, देखा एती बर, ऐसे। जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो। अब ये दे देखा एला, जय जोहार बोल। जय जोहार। देखो संगवारी हो, लाइट जला नीचे से, मैं छोड़ी चल नीचे। देखो एकर बहुत सारा काम है, तो वाला अपन काम ला जेने करन देथन हमन हा, फिर दिखात हवं हा। चलो आज का लेके आहे नया, एकर पापा हा तेन ला दिखात हवं हा। तो चल दिखात हवं हा, दिखात हवं हा। देखो देखो, ये बहुत उत्सुक रहिथे सब झन ला दिखाए बर, तो दिखा देथन। अउ देख लो संगवारी हो कैसे बनही तेला बताओ कमेंट करके, है ना? तो चलो दिखात हवं मैं का करत हे तेला। तो देखियो संगवारी हो का करत हे मने तेला बुलात हे। तो चला हमरे यहाँ जेन हे ना बाजार लगे हवय, तो बाजार में जेन हे ना भीड़ हो। तो चला संगवारी हो चलथन हमन हा घर में, अउ आप मन ला दिखात हवं मैं एक नया चीज लेके आए हवय मोर पति देव हा, अउ बहुत ज़्यादा टूटथे हमरे यहाँ, बहुत ज़्यादा। तो का हरे आप मन ला दिखात हवं मैं, ये देखो एक, दो, तीन, है ना। अउ एक ठो जेन हे काउंटर रूम में है, मतलब चार ठो कुर्सी लेके आए हे। बहुत ज़्यादा महंगा भी ये कुर्सी है, लेकिन सुंदरता बहुत अच्छा से दिखत है ना। आप मन देखो, एक ठो कुर्सी कोन में लगे है, आप मन ला दिखात हवं मैं। ये देखो, आप मन ला शायद नहीं दिखत होही। ये जगह है, तो ये मा ना कैमरा लगे है, कैमरा लगे है, तो वही म जेन दिखात हवं मैं आप मन ला वो कुर्सी ला। तो ये देखा संगवारी हो, ये वाले कुर्सी जेन हवय ना, ये दे बाबूजी आके बैठत हवय, ये दे। अउ ये वाले कुर्सी, तो ये वाले कुर्सी जेन हे टूट गे रिहिसे, मतलब बहुत सारा कुर्सी जेन हे टूट जथे बाहर में, ग्राहक मन आथे तो। अउ ये हमर बाहर गली के, अउ ये देखा ये सड़क है, ये हमर आंगन है, मतलब जेन मन हा आथे जाथे तेन पूरा ये मेरन दिखथे। ये मतलब सब तरह के आदमी मन ला जेन हे माने घर बैठे देख लेथन, तो ये सुविधा बहुत अच्छा है, है ना, सुरक्षा के लिए भी अच्छा है। अउ दुकान पानी है ना, दुकान वाले मन ला अक्सर जेन हे रखना चाहिए, जैसे रोड में जेन हे ना, गाय गरुआ अउ कुछ एक्सीडेंट होथे तो ये पता चल जथे कुछ भी चीज़ है हमन ला। तो चलो फिर कैसे लगिस बताहा मोला। अउ ये कुर्सी ला देखव आप मन हा, बहुत सुंदर है ना कलर, ये देखो खास करके ये कलर मोला बहुत अच्छा लगत है। ये देखो, तो चलो फिर शाम हो गए है संगवारी हो, चलथन किचन में। तो देखे हो बहुत सारा फ़ायदा होथे ना कैमरा लगवाए के, हमन ला तो बहुत सारा फ़ायदा होइस हवय। तो संगवारी हो, आप मन ला एक बात अउ बताना चाहत हूँ, कई झन बहिनी मन हे जेन हे मोला कमेंट करके पूछथे कि जो समूह बनाए हवस तो समूह के से का फ़ायदा होथे, कैसे बनाए जाथे। तो बहुत ही आसानी है संगवारी हो समूह बनाना, है ना। आप चाहो तो घर बैठे इनकम कमा सकथव, अउ वो इनकम के जेन हवय कोई सीमा नहीं है, आप जितना भी कमा सकथव, है ना, घर बैठे। जैसे हमर मन की ये दुकान चलत हवय, दुकान ला आप मन देखत हो ना, तो हमन ला एमा बहुत ज़्यादा प्रॉफिट होथे कि हमन समूह से जेन हे पैसा हमन ला मिलथे, तो वही जेन हे अपन दुकान में हमन इन्वेस्ट कर देथन, इन्वेस्ट करथन तो वहाँ से हमला पैसा मिल जथे अउ हम अपन पैसा ला जेन हे आसानी से पटा लेथन। तो ये होथे फ़ायदा। घर बैठे अगर पढ़े लिखे हव तो कुछ कुछ जेन हे करत रहव, एकर अलावा जेन हे रोजगार के नया नया अवसर जाने ला मिलथे, सीखे ला मिलथे। समूह बनाना बहुत आसान है अउ समूह बना के आप मन ह बहुत ज़्यादा प्रॉफिट कमा सकथव। तो आप मन ला जेन हे मैं ह बता हव कि आपके घर परिवार में 10 से 15 सदस्य अगर होहय महिला मन हा, तो आसानी से बढ़िया से समूह बनाओ। अगर आजीविका मिशन नहीं चलत हे, ओकर बावजूद भी आप बना सकते हो। जैसे मैं ह 2004 में बना रहे हूँ, 2004 में मैं शुरुआत करे रहे हूँ संगवारी हो। वो समूह में जेन हे दो ठो मध्यान्ह भोजन चलत हे, बाकायदा हमर घर में जेन हवय दो झन मन हा रसोईया भी बने हे। एकर अलावा 2014 से फिर से मैं और स्टार्टिंग करे हूँ, तो एमा जेन हे मोला सालाना हर साल जेन हे मोला 2 लाख अउ पिछले साल से जेन हे 3 लाख पैसा जेन हे मोला मिलथे अपन समूह के द्वारा। वो पैसा जेन हे मैं अपन दुकान में इन्वेस्ट करथव, वहाँ से मोला प्रॉफिट होथे, फिर मैं पैसा ला जेन हे आसानी से पटा सकथव। तो ऐसे जेन हे धीरे धीरे करके हम छोटे से रोजगार ला बहुत बड़े बना सकथन। तो आप मन भी ये कर सकथव। और ये बिहान योजना में जेन हे ना बहुत सारा नौकरी भी है, गांव में भी रह के और शहर में भी रह के आप मन ह ये कर सकथव। तो एकर से बहुत ज़्यादा फायदा होइस हवय मोला। आपो मन भी ये करो, जो मन ह आर्थिक स्थिति से गुजरत हव, मतलब जेन ला अपन शौक भी पूरा करना हे, अपन लक्ष्य ल पाना हे अउ घर परिवार ला भी चलाना हे। तो ऐसे बहिनी मन, त संगवारी हो, कैसे लगिस हवय बताहा जरूर। लेकिन हमन छोटे से जेन हवय मेहनत करे रहे हन, वो मेहनत जेन हे सफल हो चुके हवय। आप मन भी ऐसे ही करो। बहिनी मन ला जो भी सवाल पूछना हे आप मन मोर से पूछ सकथो, मैं आप मन ला जेन हे हमेशा बताए बर तत्पर रहिथों। तो चलो फिर अब मैं किचन में जेन हे काम करिहौं, मतलब खाना बनाना शुरू करिहौं। तो ये देखा संगवारी हो, शाम कन के समय ह मैं बनात हौं खाना। तो शुरुआत जेन हे कर दिए हौं। तो ये जगह जेन हवय मिर्च मन रखाए हवय, ओमन ला मोला सकेलना हे, मतलब मार्केट से लेके आ रहिस हे, तो बस यही मेर रख दिए हे। तो ओला मैं ह सकेल लेथौं अउ एला जेन हे ना फ्रिज म रख दे हौं मैं ह पन्नी में डाल के। तो अभी जेन हे यही मेर रख देथौं। ओकर बाद फिर मैं ह जेन हे ना चावल ला धो देथौं, मतलब अंधना ला मोला चढ़ाना हे, तो चावल ला धो के पहली रख देथन, ताकि वो बढ़िया से भीग जाए, ऐसे करके। तो ये देखो, चावल ला मैं धो देथौं। अउ शाम के समय ना थोड़ा जल्दी ही खाना बनाबे तभी ठीक रहिथे संगवारी हो, काबर कि लइका मन जेन हे ना दोपहर में आजकल तो बासी बोरे नइ खावय, तो उमन ह बस बिस्किट विस्किट खा के ही रहि जथे, चाय बिस्किट। तो शाम होथे तो उमन ला नींद भी आयल धर लेथे जल्दी कन, तो वो जल्दी बनायल बोलथे। तो चलो फिर खाना वाना जेन हे मैं बनात हौं, ओखर बाद फिर मैं ह ये दे बनात हौं हलवा, है ना। तो हलवा बनात हौं मैं ह, सब झन मन थोड़ा थोड़ा खा लिही ऐसे करके। तो ये देखो घी ला डाल दिए रहे हौं, घी ला डाल के जेन हे मैं ह सूजी ला डाल दिए हौं अउ अच्छा से जेन हे एला भूंज लेथौं मैं ह। ज़्यादा भी नहीं भूंजना हे, बस कलर चेंज करना हे। तो अच्छा से जेन हे कलर चेंज हो चुके हे, देख सकथो आप मन ह। तो बढ़िया से जेन हे एमा मैं थोड़ा थोड़ा पानी डाल के एला मैं ह अउ भून ले हौं। मतलब पानी डालबे ना तो ये ह जेन हे ना दानेदार बनथे, थोड़ा थोड़ा पानी डाल डाल के जेन हे हम भूंजथन तो देखो कितना अच्छा से जेन हे दिखत हे, है ना, दानेदार दिखत हे ना। तो एमा आप मन ह दूध भी डालव, जो भी ड्राई फ्रूट्स हे आप डाल सकथो। बस मैं सिंपल से ही ऐसे ही बनात हौं संगवारी हो। तो अच्छा से जेन हे हमर सूजी ह पक गे हवय, तो अब डालिहौं एमा शक्कर ला। तो शक्कर के मात्रा आप मन ह कम ज़्यादा भी कर सकथो। कई झने मन ह कम शक्कर खाथे संगवारी हो, लेकिन हमला मीडियम म ही जेन हे मीठा पसंद हे, ना ही ज़्यादा हमला मीठा पसंद हे, ना ही ज़्यादा मतलब सिट्ठा, है ना। मतलब हमर छत्तीसगढ़ी भाषा में ना कम मीठा रहिथे, ओला सिट्ठा ही बोले जाथे। तो सब्जी ला भी वैसी कर देथे, कम ज़्यादा ला भी बोलथे। तो देखो बढ़िया से जेन हे मैं ह एदे पका लिए हौं। तो चलो फिर मैं ह एला एक ठो थाली में जेन हे डाल देथौं और डाल के फिर एला बढ़िया से जेन हे बर्फी की तरह मैं ह एला काटिहौं। तो देखो घी में जब अच्छा से भुंजाए रहिथे ना तो हलवा बहुत ही अच्छा लगथे, स्वादिष्ट लगथे। तो चलो फिर एला बढ़िया से मैं ह थाली में फैला देथौं और फैला के बाद आप मन ला दिखात हौं। तो देखो संगवारी हो कितना अच्छा से जेन हे मैं थाली में फैला दिए हौं। तो ये देखो मोर सूजी ह जेन हे बन चुके हे, सूजी के हलवा। और ए तरफ जेन हे चावल पक गए हेवय मोर, और सब्जी जेन हेवय बनत हवय। तो चलो फिर दिखात हौं आप मन ला बने के बाद संगवारी हो का का बन गे हवय। तो ये देखो आलू अउ मुनगा के सब्जी जेन हे मैं बनात हौं। आलू मुनगा, मुनगा जेन हे तुरंत बनाबे तभी अच्छा लगथे। ओकर बाद फिर मैं हलवा ला काट लेथौं अउ पहली जेन हवय घर के मन ला दे देथौं थोड़ा थोड़ा। तो ये देखो कितना अच्छा से जेन हे हलवा बन गे हे ना। वैसे अपन अपन बनाए के तरीका होथे संगवारी हो, गाँव में बस यही तरीका से हमन बना लेथन। तो चलो फिर निकाल लेथन मैं प्लेट म, अउ का का बने हे आज के रात के खाना में आप मन ला मैं ह दिखात हौं। तो ये देखो प्लेट में निकाले के बाद आप मन ला दिखात हौं कितना अच्छा से जेन हे बने हवय। अउ ओखर बाद दिखात हौं आप मन ला कि हलवा तो बन के तैयार हे, साथ में चावल भी बन चुके हे मोर। ये देखो आप मन ह, ये जगह मोर आलू मुनगा के सब्जी भी बन गए हवय, साथ में बन गए हे दाल ह। तो दाल ल जेन हे देखो अभी मथे हौं ना तो थोड़ा से ऊपर हाई हो जाथे, ओखर बाद फिर ये जगह सलाद भी काट दिए। तो चलो आप मन से मिलत हौं थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, सब झन मन खाना वाना जेन हे हमन खा चुके हन। अभी तक जागत हवय, है ना, मोबाइल धरे हवय, मोबाइल में जेन हे देखत हवय। तो का का जेन हे बनथे, ओला देखत रहिथे हर दिन भर। अउ बड़े भाई जेन एकर चल दिस। तो चलो फिर हमू मन जेन हे पंखा मन ला, है ना, ओला भी बंद करके आ बेटा, जा बंद कर, बंद हो गए। फिर ये दे लाइट बंद कर देथन। चलो फिर आज की वीडियो बस यही तक हे संगवारी हो। कैसे लगिस आप मन ला कमेंट करके जरूर बताहा। अच्छा लगे चैनल ला प्लीज सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, शेयर करे ला झन भुलाहा, है ना। तो चलो फिर मिलबो एक अच्छा से वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।